एक साधु महात्मा तीर्थ यात्रा के भ्रमण करैत करैत एक गांव में पुगै छथन। गांव में पुगला के बाद में बहुत देर हो जाई छथन उनका। तो देर होए के कारण से एक गृहस्थ से ठहरे के लेल कुछ आग्रह करे छथन। आग्रह कैला के बाद में एक गृहस्थ उनकारा ठहरे के व्यवस्था बहुत सुंदर से उनकारा मिला दै छथन। खाए के रहे के लेल बहुत अच्छा से व्यवस्था कर दै छथन। रात बीते छै। रात बीतला के बाद में सुबह होते ही ब्रह्म मुहूर्त के समय में साधु महात्मा अपना गंतव्य के लिए फिर वो जगह से निकल जाई छथन। कुछ देर गेला के बाद में एक नदी के पार करे के कंडीशन अबै छै। वही जगह पर गेला के बाद में जब साधु महात्मा नदी के पार करे के क्रम में देखे छथन कि नदी में उनका हाथ में लोटा, सोना के लोटा एगो लेके पार करैत रही छथन देखे छथन। तो साधु महात्मा के आश्चर्य लगे छै कि से हम ई लोटा कहाँ से लेके अली। रात तो हमरा गृहस्थ हमरा खाना खियावे के बेर में सोना के थाली लोटा में हमरा पानी परसले रहे। तो आश्चर्य ला के कथी करे छथुन, साधु महात्मा अपन गंतव्य के ओर न जाके फिर से रिटर्न हो जाई छथुन गृहस्थ के घर में। ओकरा बाद में कही छथुन जाके गृहस्थ के से तोहर दिनचर्या के लेखा से चल रहा हो, की करे छे से गृहस्थ जवाब दै छथुन से साधु महात्मा अभी तक ले जे भी हम आय अर्जन कैले छी, हम अपना घर परिवार के पालन पोषण कर रहल छी, ई सारा चीज हम चोरी डकैती के संपत्ति से कर रहल छी। साधु महात्मा आश्चर्य होइ छथुन से हम चोरी कैल धन के ग्रहण कैली, रात भोजन कैली, वही से हमर मन स्थिति भी चोर के लेखा होके हम ई गृहस्थ के घर के लोटा चोरा के लेके गेली। तो वास्तव में हमनी जे भी कुछ खा रहल छी, कहाँ से आर्जन कैले छी, केहन परिस्थिति से हमनी आर्जन कैले छी, चोरी कैले छी, झूठ बोल के कमेले छी, ओहने मन स्थिति हमनी के बने। वैसे कहल जाई छै जेहन अन्न ओहन मन। हरे कृष्ण।